जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। प्रदेश म विधानसभा चुनाव बर 3 दिसंबर के बिहनिया 8 बजे ले वोट के गिनती शुरू होही। एखर बर तैयारी करे जात हे। राजधानी रायपुर म सेजबहार के इंजीनियरिंग कॉलेज परिसर म मतगणना बर जरूरी व्यवस्था करे जात हे। छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह कवर्धा के कृषि उपज मंडी परिसर स्थित मतगणना स्थल के निरीक्षण करिन। ये दौरान श्रीमती कंगाले ह जिला के विधानसभा क्षेत्र पंडरिया अउ कवर्धा बर होवइया मतगणना बर करे जात तैयारी के जायजा लीन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह ओडिशा के भुवनेश्वर म आयोजित राष्ट्रीय कार्यशाला म शामिल होइन। ये मौका म ओमन किहिन कि अगर कोई आदिवासी मन ला उंखर जमीन ले बेदखल करत हे, त ये ह मानवाधिकार के उल्लंघन आय। राज्यपाल ह किहिन कि आदिवासी मन ला अपन अधिकार मन के जानकारी होना चाही। नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले एके परिवार के दू झन के मौत होगे। उहें, एक दूसर मनखे ह गंभीर रूप ले घायल होगे। उत्तर मध्य रेलवे के आगरा रेल मंडल म मथुरा यार्ड के आधुनिकीकरण के काम 27 नवंबर ले 23 मार्च तक करे जाही। एखरे सेती कुछ यात्री गाड़ी मन के परिचालन प्रभावित होए हे। उहें, कुछ गाड़ी मन ला परिवर्तित मार्ग ले चलाए जाही। अइसने, जाड़ के सेती कोहरा के चलत उत्तर पूर्व रेलवे डहार ले छपरा दुर्ग छपरा सारनाथ एक्सप्रेस ला 2 दिसंबर ले 29 फरवरी के बीच कुछ तिथि म रद्द करे गे हे। आगामी 26 नवंबर के संविधान दिवस मनाए जाही। 26 नवंबर के अवकाश होए के सेती आज रायपुर रेल मंडल प्रबंधक संजीव कुमार ह अधिकारी कर्मचारी मन ला संविधान के प्रति दृढ़ संकल्पित रेहे के शपथ दिलाइन। भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच आगामी 1 दिसंबर के टी20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म खेले जाही। एखर बर आज ले टिकट मिलना शुरू होगे हे। पेटीएम अउ इनसाइडर मोबाइल ऐप के जरिया टिकट के बुकिंग करे जा सकत हे। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के बस्तर संभाग के एक दू जगह म हल्का बरसा हो सकत हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।